करे काम। हाँ, अइसे शिकारी घोड़ा हे, त बागन ल राजा मुहूं म दाबे। अउ चचात ले कनपट के जात ले बान खींचे हे, घोड़ा दौड़त हे ददा। अरे कोई शिकार मिलतिस, कहींच नइ दिखे। अउ राजा मन पहिली के मन भठेला चिटरा ल नइ मारे, ए तोरे कमार भुंजिया, चुकवा रे, चुकवा कहत रहे। ओ कमार भुंजिया मन नान चन चिटरा बर बड़े जान रुख ल गोंद देथे। अब ए दतकी बड़ चिटरा, तेकर बर सइघो रुख ल गोंद दियो। अइसे अइसे खेदहर मिलथे। अउ वह धनुर्धारी कथे, वो नींदे ल ही नहीं, हमर गांव म बड़ हे कमार मन, अउ नींदे कोड़े ल बलाबे, तिहां धनुष धर के आय रथे। मैं एक दिन पूछेंव, "एला काला धर रथो भइया तुमन, नींदे ल हू धुन अइसे टीपू?" "वाह, हमन तो धनुर्धारी अन गा," कथे। मैं कहेंव, "धनुर्धारी एके झन ल कहे गे हे ददा, वहू अर्जुन ल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल अर्जुन ल धनुर्धारी के उपाधि मिले हे। कइसे? हव। अउ तुमन ल कोनो ल धनुर्धारी कहे? "नहीं, हमन धनुर्धारी अन।" चल तो टीप कबे। "चुकवा, चुकवा," कथे। वो नी टिपाय तेला चुकवा कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही धनुर्धारी हे, चुक गे ते हे। कइसे? हाँ। भगवान शिव जी वरदान दे हे अर्जुन ला, "तेरा नाम धनंजय होगा।" तोर असन धनुर्धारी नइ होय अर्जुन, जा तोर नाम धनंजय होय। ये शिव जी आशीर्वाद दे हे। का शिकार राजा ल नइ मिलिस, राजा मन कस्तूरी मृग के शिकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगल में गे हे ददा शिकार, दौड़त हे, लेकिन कोई शिकार नइ मिलिस। अंधेला होय लग गे। उही समय में अजी जंगल के राजा, जंगल के राजा, अरे बघवा आगे भइया, बघवा आगे भइया। जंगल के राजा पहुंचत हे। देखिस हे, हे नी, वहू तो राजा हे, अपन अपन राज में सबके गर्व रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेला होत रहा, राजा शिकार के तलाश में हे, कहे लगे, "वाह रे राजा, आज शिकार मिलतिस ते कोई जीव ल मारते, आज मोर, हाँ, मैं तोल शिकार करहूं," कहि। उठाइस बघवा, मार दिस गा पंजा। राजा गिर गे, गिरिस हे गला ल फार दिस, रुधिर पीस, चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, घोड़ा भगते भगते पहुंचे लग गे कहां? राजमहल। जब राजा नइ पहुंचिस तो मंत्री बड़ा सज्ञान रहिस रे, कोई न कोई दुर्घटना हो गे। तब ये घोड़ा दौड़ते आहे, सेना लेके चले लग गे कुलिंद मंत्री। जाके देखथे त राजा के लाश परे हे। का करे, सैनिक मन लाश ल धर के पहुंचिन अयोध्यापुरी। मनोरमा देख के रोए लग गे, "माली, तोर बिना जीवन कइसे बीतही माली, आज मोर बेटा अनाथ हो गे माली, मैं का करों जोड़ी।" रोए लग गे धर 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 धर। रोए लग गे, पति बीत गे मनोरमा, रोए लग गे, पुत्र ला हृदय से लगा हे, "बेटा, आज तोर पिता छोड़ दिस बेटा, ओकर बिना जीवन कइसे बीतही लाला, मैं का करूं बेटा रे।" रोए लग गे, रानी के आंख से आंसू बहात हे, रोत हे। पुत्र, पिता कहि वो रोत हे सुदर्शन। का करे, महतारी मन के जीवन बड़ा विचित्र जीवन, हे नी? हाँ, त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति बीत गे, भरे जवानी हे, एक झन पुत्र हे त उही म प्राण ल उधार जीवन ल बिता देथे। चाहतिस ते कइसे अउ जीवन साथी बना लेतिस, लेकिन नहीं, वो प्राण ला, वो लइका ल देख के अपन जीवन ल न्यौछावर कर दिस। भरे जवानी म विधवा हो गे मनोरमा रानी, लेकिन बेटा ऊपर प्राण ला समर्पण करके जीवन ल बिताए लगे। माता मन के जीवन त्याग के जीवन। कइसे? अउ उही बेटा मन बाढ़थे तब वो महतारी ला आंख दिखात, का करे हमर बर वो? या, अरे चाहतिस ते अउ जीवन साथी बना लेतिस। हाँ, जीवन ल तोर ऊपर समर्पण कर दे हे। वो माँ के ममता लुटा हे ते हे कमजोर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ विचित्र हे, बेटा मन प्राण ल उधा के, हाँ, किली बिली हो के तोल पोसही, अउ बाई आथे तहन दई ल भुला जथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन दे, चल ना जी, केसरा से आए, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। मैं नहीं कहत हों का बाई के बात मत मानो, वो तोर जीवन साथी हे, लेकिन जियत ले महतारी के सेवा कर ले। कइसे? त आजकल उसने बेटा नहीं। हाँ, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झर। धड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ जे दई ददा के सेवा नहीं करत हे, उही मन अभी नवरात्रि में तपनी तपे सही नवा डोंगरगढ़ जाही, चिकमिकी बांध के। चलो बुलावा आया है माता। हव, जा उड़न खटोला में झपाबे मारबे रोगहा। कइसे? वो डोंगरगढ़ ले कम हे का? तोला जनम देहे ते ह। ओला त नहीं देखे हस, लेकिन एला त देखे हस का? तोला जनम देहे, खवा हे, पिया हे, संग में सुता हे, पढ़ा पुढ़ा दिस, पढ़ा लिखा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, है नी? तोर कोई भी समस्या हे, तेकर हरण कर दिस, पाँव परत हस त रोज खुशी रह कहाथे। कइसे? त वो डोंगरगढ़ ही ले कम हे का? त नहीं, उहाँ जात हन हम। जन्मदात्री माता सबले बड़े देवी हे। कइसे? हाँ, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता जनम देहे ते, अउ पिता सबले बड़े देवता। गुरु इकर आशीर्वाद होगे, त हम सबो देवी देवता आशीर्वाद दी। हाँ, त घर के महतारी जनम देहे तेला धितकारत हन, अउ ओकर कर जाके माता जी कहत हन, त वो स्वीकार करही बेटा? 9 महीना तोला कोख में राखिस रे, अपन प्राण ला सौंप के तोला पैदा करिस, अपन नी खा खवई पियई बढ़ा बुढ़ा दिस, तेकर ते नहीं हो सके, त मैं 9 दिन बर आए हंव, त मोर का होबे, गेट आउट उधर जा कथे। ओकर आशीर्वाद पाना हे ना, त जन्मदात्री माता के सेवा करना जरूरी हे। अउ एकर आशीर्वाद होगे, जा बेटा खुशी रह कहि दिस नी, त समझ जा वहू आशीर्वाद तोर कर रही जी, सुते रहबे तिहाँ। ले खुशी रह बेटा, झन आबे उहाँ रे, इकर रहे रह कहि दिस। कइसे? मंदिर पूजा रोज करो अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं हे त फेर मंदिर जा का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, रानी ल बड़ा दुख होगे, पति बीत गे। अब एक अउ रानी रहत, तेला कोई प्रकार के दुख नहीं होइस। काबर? वो तो हे नी, प्रतिशोध के भावना से ओकर से विवाह करे हे ना। मोर पिता के राजपाट ल हरण करे, अब मोर मर्जी नहीं रहिस तिहाँ तो मोर पिता तोला दे दिस, त तोर प्राण ल खाहूं। कई झन मन प्राण खवैया होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति बीत गे, बड़े रानी ल दुख होइस, लेकिन छोटे रानी लीलावती ल दुख नहीं होइस। अच्छा होगे पति बीत गे ते। काबर? अब ये सउत रहय ना, ये लइका रहय, मोर बेटा राज करही कहिके दसगात रख दिन। पति के दसगात होथे अउ ये षड्यंत्र रचथे अपन पिता के साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिताजी, हाँ, मैं दासी बन के इहाँ समय नहीं बितांव, अउ मोर बेटा हा राजा बनना चाहिए अयोध्यापुरी के। तब कइसे करन? ना रहे बांस, ना बजे बांसुरी। ये महतारी अउ बेटा रात के, हे नी, महल में आग लगा दो। हाँ, आग में जल के राख हो जाए, तब मोर बेटा राज करही अयोध्यापुरी। तब तो षड्यंत्र ला, हे नी, गुमा सुमी बात पता लग गे कोन ला, वो मंत्री कुलिंद ला गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री, राजा तो बीत गे, लेकिन मंत्री, हाँ, रानी अउ सुदर्शन कुमार बर प्रेम रखे हे, कहे लगे हे भगवान, देख तो सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। आज दोनों महतारी बेटा ल मारे बर ये सोचत हे, पति के दसगात रानी हो हे, अब बड़े बेटा अउ बड़े रानी ल मारे बर षड्यंत्र करे हे। कइसे करंव? तब शयन करे रहय, पति के दुख में काला नींद परे, पति के याद करके रानी रस रस रोत हे, सुदर्शन सुते हे, रस रस आंख से आंसू बरसत हे, लइका सुते हे, ओतकी जुवार ए मन आग लगाए के तैयारी करत रहय। मंत्री चुपके से जा खटखटाए लगे, रानी दई, दरवाजा खोल। कथे रे मंत्री जी, कइसे आत हो? खोलिस कपाट गा, देखिस कपाट खोलिस तब कहे लगे, माता राम, तोर सउत ह मारे बर छोटे रानी षड्यंत्र करे हे, शयन करहू तहन आग लगा दिही। अब ये बालक ल बचाना मोर धर्म हे, आपो चलो मोर साथ में कहिके। का करे, गुप्त रास्ता जानथे राजा मन, पहिली गुप्त रास्ता बनाए रहय, कोई अचानक मौका लग गे त उही सुरंग वाले निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुप्त रास्ता से सुरंग में निकले लग गे, घनघोर जंगल में निकलिन ते सही में निकलत ले नी, महल में आग लगा दे रहय गा। अब आग लगा हे तब ये लीलावती चिल्लात हे, मोर दीदी ल बचा लो, मोर बालक ल बचा। अउ अपने आगी लगा हे दुखही, हे नी? हाँ, खाए के दांत अलग, देखाए के दांत अलग। ये दुनिया उसने हे ददा। हाँ, कोनो ल दे देबे नी। ये दे आवास आहे बहिनी, ये साल हमन बनाए हन, तोर का घूम, का होई बहिनी, का एती का चोटत हे, कहाँ कहाँ दुखही घर आवास आहे। हमला कहीं नहीं मिले, एला मिल गे कहिके। एती, लेकिन ऊपर में राम राम, तरी म कसई, खा ले बाबू शक्कर मिठाई। आजकल अइसने स्वार्थी दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तो पूर्ण विश्वास भगवान ऊपर राखो, कोनो मइनसे ऊपर विश्वास रखे के नहीं होय, मैं बता देत हँव। वो कब धोखा दे दिही, तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे? कहे लगे मंत्री जी, मोला राजपाट नहीं चाहिए ले, मोर पति तो बीत गे, पति बीत गे तो राजकाज ला का करूं? उही ल राजकाज मुबारक हो, मोर लइका सही सलामत रहे। धरिस सुदर्शन ला, हाँ, रानी, हाँ, मनोरमा आगे चलत हे। कोन? कुलीन मंत्री जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर परिवार नहीं रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री के आगू मंत्री चलत हे। हाँ, लइका पा हे माता मनोरमा, चले लग गे, चलते चलते गालव ऋषि के आश्रम पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के साधु मन ह वहाँ जंगल में आश्रम बना के रहय, है नी? हाँ, कोई प्रकार के विघ्न बाधा मत हो हमर भजन कीर्तन में, अइसने जगह। अउ निर्जन स्थान में जाके आश्रम बनाय साधु मन पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब के साधु मन ला देखत हस नी, हजारों आदमी इकट्ठा करत हे, दान पुण्य लेत हे, अउ जादा होत हे नी पैसा कौड़ी, तहन जेल धर जात हे। साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो। साधु काबर बनथे? परोपकार बर, अपन बर नी बने।